हेलो, राम राम जी सभी नै। माँ बेटा व्लॉग में आप सबका स्वागत है। उम्मीद करते हैं भाई सभी ठीक ठाक होगे। हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हाँ। मौसम आज इतना भूंडा खराब हो रहा है, ठंडी हवा चाल, कई जगह तो ओले भी आए हैं बे। मैंने वीडियो देखी थी, स्टेटस लगा रखे थे उनने, तो कसूते भूंडे उनके बगड़ में निरे ओले ओले हो रहे, उल्टी ठंड होगी ओल्यां की। और आज है बे मेरी सालगिरह, एनिवर्सरी है तो सिंगल है, होया तो करे भैया मिलके नहीं, पर वो बताऊँ, कई बाणां नै मेरे ती पहला भी कही थी कि कभी अपनी शादी की एल्बम दिखाओ, तो आज ऊपर ए धरी थी या कुछ काम करूँ थी, फिर मेरा ध्यान भी आगी, मैं कहा चल आज दिखा भी दूँ हूँ तमने। कई बहना के कमेंट थे पिछली वीडियो पे थे, जो पहला की थी उन वीडियो पर कमेंट था कि अपनी सालगिरह की, वो ना सालगिरह की नहीं, मतलब शादी की एल्बम दिखाओ। तो वे आज 20 साल हो गए मेरे ब्याह नै, और इब 3 साल आगे रवि के पापा नै हो जाएंगे जाए। और मेरी उस, हमने कदे, मैं खुद बाट दिया करती जो कर म्हारी सालगिरह होती। रवि के पापा नै इतना टाइम ना होया करता, क्योंकि उस टाइम पे, इन टाइम पे आके ना गंडा गंडा घणा बोया करते, गंडा गंडा घणा हो जाया करता, घणा काम हो जाया करता। और उसनै शौक भी नहीं था जो कर इन चीज़ां का, अक सालगिरह मनाऊं और ये चीज़ करूं, वो इन उए मान्या करता, पीसे दे दिया करता, नू करता, ले मंगा ले, खा खवा दे छोरियां नै। जो कर उड़ै म्हारा पड़ोस था, उड़ै पड़ोस की उन छोरियां नै खवा दिया करती, रसगुल्ले मंगा लेती, समोसे मंगा लेते। और अर जो हमने कदे भी केक नहीं काट्या था, मैं तो ना केक क्या तो खैर मैं ऊँ मान्या करूँ केक नै। वा मेरी उस साल की लास्ट सालगिरह थी। रवि का पापा खुद केक ल्याया था ना, मन्ने कदे अपनी सालगिरह का केक नहीं काट्या था। ऊँ मन भरया है बे बात करते करते। वो लास्ट केक था मेरा, मन्ने ना बेरा थी या मेरी सालगिरह ही आखिरी है। और मतलब जिंदगी, मतलब 18 साल रह गए हम कट्ठे। 18 साल में पहली बार सालगिरह मनाई थी, पहली बार केक काट्या था और खुद दे ल्याया था। और मतलब मैं वो फोटो दिखा दूँ तुमने, शेयर करूँ आज वो सारी चीज़। एक बार मेरा फ़ोन टूट गया तो उस फ़ोन में थी वह, वो फ़ोन टूट गया और उस फ़ोन में चली गई वह, और वो फ़ोन फेंक दिया, ध्यान भी नहीं रहा। हमने सोची चिप में होंगे, चिप, पहला चिप होया करती, तो चिप में ना थी वह सारी चीज़ वे। तो चलो, या है मेरी एल्बम, नू लगा लो भैया, किते गई थी रिश्तेदारी में, उड़ै पाट कै आई थी या एल्बम म्हारी। 2005 का ब्याह है मेरा। इब तो या बेचारी अचड़ बचड़ हो रही है, इसने मैं भी ना छेड़्या करूँ। पहला तो ये इस तरिया के फोटो उतारया करते वे नू। यो रवि का पापा, रवि का ही मुंह लाग रहा है, देख लो नू का नू कती। या मैं ये दे, पहला नुए फोटो उतारया करते वे। मोटी मोटी ही दिखाऊंगी, मैन मैन सी चीज। 21/2/2005। या मतलब पाड़ रखी है, या किते रिश्तेदारी में गई थी, उड़ै तो इसी होकै आई थी। इसका कति मठ मर गया। देखो तमने जुकर इब तै आज तै रवि की दादी के और दिखाऊंगी। पहला देखो किसे फोटो तारया करते, काना के ला ले, नू कर ले। अर घणी वो होया करती। इब ये पोज कोई ना करवाता बे। पहला देख कितने होया करते अपने टाइमां में ना, हाथां नै नू कर ले, माला नै नू कर ले, मेहंदी दिखा दे। म्हारा छोटा ए ब्याह था बे, घणा बड्डा हा ना था। म्हारा घरां तो बड्डा था, इनका ना था बड्डा, इननै छोटा ए कर रखा था। देख मैं कितनी लंबी लागूं, पतली कितनी थी मैं, कती सिंगल हाड्डी थी जब तक। इसमें मन्ना आँख मीच दी खड़ी थी मैं जब। ये परिवार के, या बबली है। इन औरां नै बता दूं, तम जाणो कोनी, या मेरी फूफा सै, मतलब म्हारी बुआ बड्डी। यो मामा है, मेरी सासू का भाई। रवि के पापा तै छोटा है यो मोलसरा मेरा, बाद में होया था यो रवि के पापा तै। एक है जुकर म्हारा, इसका, मेरी सासू का भाई, म्हारा मोलसरा, मामसरा भी कह दे हैं घणखरे। या आदि की दादी, जो आदि छोटा हा नी है। अर देखो तमनै बागड़ो दिखाऊंगी, गई ना होगी तै। बागड़ो नै तो तम जाणो ना, यो बागड़ो का छोरा शौकीन, यो नवीन, या मुकेश है ताऊ वाली छोरी, या बबली खड़ी है पाछे नै। या है आदि की दादी। देखो पहला किसी थे हम, पतले पतले, अर इब नरे मोटे मोटे हो रहे हैं। यो म्हारा नणदोइया है, या म्हारी नणद है, ताऊ की छोरी। देखियो भैया, मेरी सासू देख कितनी सुथरी थी। देखिए, मूरत सै जणू तो कोई। ये अपने बाबू पे थे, म्हारा रवि का दादा इसा ए था, अर मेरी सासू तो सुथरी बहुत थी। अर यो आदि का पापा है, देखो यो रहा। ये ओड ओड थे मेरे ब्याह में। अर यो छोटा सा वो, यो वो है जिसके ही भात में जा रहे थे रवि उस दिन। इसके मतलब या मेरी नणद है ताऊ की छोरी, तो इसके छोरे का ब्याह था। दो तो इसने पहला ब्याह लिए बेटा बेटी, इसका ब्याह था यो जो गोदी में है। ये यार रही बागड़ो, देखियो बे दनासर तो या भी के मत सुथरी थी वे बागड़ो भी। अर यो मतलब मेरा जेठ है शौकीन का पापा, यो नवीन, यो राहुल बबली का। पहला दे बालकां नै शौक होया करते, इब कहे ते भी ना खिंचवावैं। पाछे नै आण का तो मतलब भी नहीं है, वो दे परमजीत क्यूकर लिकड़ रहा है। बागड़ो कती हार दिखावै, राणी हार बोल्या करते इननै। देखिए, नक्शा बहुत सुथरा था बागड़ो का। अरे यो मेरा सगा देवर है बे, बीच आला जो गुजर गया, इसका कैंसर थी बे। यो तो कुंवारा ही था, न्यू ला लो। मान ले, रवि के पापा तीन भाई दे आगे दिखाऊंगी तुमने, तीनुआं के कट्ठ्यां के फोटो। यो अपनी मतलब मेरी सासू पे है कती, देख लो इसका नक्शा कती, मेरी सासू का मिल है दे नाक कती। रवि के पापा का थोड़ा मोटा नाक था, अर इसका तक नक्शा कती न्यू का न्यू रवि की दादी पे है देख। यो है रवि का दादा, देखो इनकी मिल है ना आपस में शकल। बुआ मोटा इनरे फोटो खिंचवा रही है ना। देखिए सारे। ये तो बुआ मोटा ठीक थी। बारात चढ़ रही है जब। ये देखो, ये रहे इसमें तीनों भाई, बड्डा यो, दूसरे नंबर का यो था, और तीसरे नंबर का यो विक्की, जोया का पापा, जो मेरी बुआ सुमन दुरानी, तुम कहा नहीं करो कौन है सुमन है। यो भी जब छोटा आया था, 10वीं क्लास में था करा विक्की तो जब। यो पवन, यो दीपक, यो विक्की, मतलब विकास कह दे हैं, विक्की। यो भी स्याही घाल रहा था बे गैल, दीपक भी। इन्नै न्यू बका दिया कि भाई भी घाल लिया करे स्याही, घलवा ली इसने भी गैल। इसका तो घलणी थी। यो राहुल। ये उड़े एक के स्यामी एक खाली घर था म्हारे परिवार का, उनके बगड़ में हुई थी सगाई, मतलब उड़े। यो मौसी का छोरा है, मेरी का गूठी पर आवे है। ये मेरे दादा हर बैठे हैं, मेरा सगा दादा तो गुजर रहा था जुकर। और ये मेरे दो मामा हर है, मेरा बड्डा मामा यो है, छोटा यो है, यो दिक्कर बीच आला मेरा मामा गुजर रहा था। ये गाल के हैं दादा हर जो लागे हैं। जुकर मेरे दादा के भाई तो एक तो यो है, एक यो है, दो ये दिखे हैं, बाकी अर ये मेरी टूम चढ़ाई थी, वे टूम बहुत घणी चढ़ा रखी थी, मतलब तकरीबन जिसी होनी चाहिए सारी ये थी, एक कड़े कड़े ना थे। या चैन है, इसमें लॉकेट है गैल, यो मंगलसूत्र था, यो हार है इसकी गैल, काना के हैं। लेकिन यो मेरा टूट गया था एक दिन नाचती नाचती का, न्यारी होए पाछे। फिर रवि के पापा ने मेरा और बनवा दिया, वो और भी भारा बन रहा है इसते। या घड़ी घाली थी, ये पाइया की पजेब चुटकी और एक यो टिक्का, ये घाली थी, बतेरी थी बे टूम ते ये भी। कती दिन धोली ब्याह हो लिया था, बखत ते आ लिए थे ये कती। या मेरी बाण है बड्डी, देख लो इब म अर जब में कितना फर्क हो रहा है। दुख इसी ये चीज हो, आदमी ने के बना दे है। जो सुथरी थी मेरी बाण भी, अर इब देखो के हो रहा है, शरीर का भी, शक्ल भी इसी होगी। दुखा में बेबे के करा। मेरा देख कितना घूंघट काढ़ रखा। पहला तो करया करते वे, पूरा करवाया करते। ये वो करया करे ना, आरता उरता करती आन, मजाक कर रहे थे। यो ताऊ रहा, हमारा ताऊ भी पूरे मजाक कर रहा था। इनमें ये दिखे कोन्या, आड़ा अंधेरा हो रहा है। मेरा सगा भाई तो यो है, यो मौसी का है, यो मामा का है, यो बुआ का है, यो भी बुआ का है। बे यो भी भगवान ने प्यारा हो लिया मौसी का, यो मेरा भाई भी जा लिया, यो बुआ वाला भी जा लिया। बेरा ना के के देख्या है। यो मेरा मामा है, फेरा पर ले आवा था जो। यो रहा मेरा सगा भाई, यो है बे बीच का था, मतलब भाई मेरा, बड्डी बाण, फिर भाई और फिर मैं। मेरा भाई भी सुथरा था कती, हाइट तो घणी ही तो थी कोना, पर ऊ ठाडा था देह का सही, और साफ रंग था कती। भाई मेरा सुथरा था। यो मनीष, देखो ओड़ था मेरे ब्याह में मनीष छोटा सा। या मेरी मौसी है। ये मेरी सहेली थी सारी, चार और आई कोन्या, आगे भी पाऊंगी। देख, मोनिका और पाओगी, मोनिका ने और दिखाऊंगी आगे। या शर्मिला जो मदीने ब्याह रखी, इसका मेरे तो पहला ब्याह हो लिया था, इसका तो मेरे ब्याह में छोरा भी हो रहा था। मिला के तो ये बाण है मेरी, या वा मेरी दादी है, वा बेंगलोर वाली। देख लो, जब सही थी मेरी दादी। या मेरी काकी है। या थी वे मेरी फ्रेंड, रुपया देवे थी एक, मेरे तै तो 10 रुपये ले रही थी, पौन तै रुपया देवे थी। या भी मेरी सहेली, या मेरी बाण बड्डी है। अर पहला क्यूकर लखाया करते आपां, कोई बोल पड़ता नुंगाने। अर या मेरी बेबे की छोरी है जिसका इब ब्याह होया, निशा। आगे दिखाऊंगी इसका पूरा फोटो पाया तो। कोन्या शायद इतना ही था, यो डाला तार लिया मैं। देख लो, दिन छिप्या ही छिप्या था जब बाली थी। ये यो दिन था जब मैं म्हारे घरां तै चाली, ये थापा लांती आण के हैं बारणी आगे। 20 मिनट का रास्ता था जब बाली थी। ये बठियांती के जब म्हारा यो पुराणा घर था, इब तै बढ़िया कोठी बण रही। जब तै यो पुराणा घर था, यो रहा दिखण लाग रहा। देखो बे, बनाए फूल आली में ल्याए थे। 800 थी जब मारुति 800। या मेरी सासू रे गोड़गड़ी करे है। देख। पहला के बेबे उसे साफ करके फोटो उतारया करते, ऊं उतरया करते सीधे। इब तै फिल्टर लागे हैं अर क्लियरिटी करा के के हो है। या देखो मेरी सासू, तुमने देख एक चीज नोटिस करी होगी ना, कित्ते भी मतलब इसका स्यामी त्योर नहीं पावेगा। ये ऊपर रवि का दादा है और नीचे दादी है, मतलब कित्ते भी नजर नहीं मिलेंगी। मतलब दया जब भी इसी रहा करती नू, मतलब और ढाल की। यो वो म्हारा पुराणा घर है, जो इब यो मेरा देवर बनाण लाग रहा, जो पाटण लाग रहा, जो मैंने वीडियो में दिखाया था ना, वो है। या मुकेश, ये दोनों काला काला पहर रहे हैं, ये नणदोइया मेरा अर या नणद। एक से काले काले। या बबली फेर आगी। या फेर आगी बागड़ो। देखियो, ये तो सगी दराणी जठाणी है बागड़ो, आदि की दादी और बागड़ो, या आदि की दादी है। देखियो, सारी जवान थी मेरे ब्याह में, पर बालक सारी आक हो रहे थे। अर या तीन हाँ जुकर हम तीन तीन हाँ सारे ताऊआं के, तो ये तीन होगी, एक या सुखदीप की मम्मी और एक बागड़ो, ये सगी हैं तीनों दराणी जठाणी यार। या शौकीन देख क्यूकर लखावा पाछे का। ये टोकरी बेबे किस किस ने देखी है बताइयो, ये टोकरी होया करती पहला। या प्रीति, आदि की बुआ। ये कांगड़ा खिलाते हुए बबली। देखिए, इसे सीख से हाथ थे मेरे, ये हो रहे हैं मोगरा से। यो वो माँ गले में घाल्या कर जो माँ। ये लाडू देते के हाथ में देवर बैठा करे ना, गोदा में भाभी का उसका। या वा पूरी रेल बन रही है गोड्या में बैठाए की। 1100 रुपये लिए थे इसने, एक बेरा ना 2100 लिए थे, ध्यान कोना। ये भी ताऊ के छोरे की बहू सै, भाभी फोटो उतरवा रही है। मन्नै सारी ना दिखाई बे, मखा के बेरा कोई राजी हो ना हो, तो मन्नै सबके ना दिखाए। तो बस बे इतना ही था म्हारा साथ, के कहना और के नहीं, कुछ नहीं, बस जो भी था जिसा था ठीक सै। तो चलो भाई, आज के व्लॉग नै आड़े एंड करां हां। साथ तो छोटा ए था, पर ठीक है भाई, भगवान की मर्जी, के कर सकां हां इसका आगे। जो इसनै करी होगी, किमे अच्छा ए करया होगा इसनै, अच्छा ए सोच के, अच्छी लागी जब तो करया इसनै। म्हारे सोचे तै अर समझे तै कुछ ना हो। न्यू कह दे उनकी आपस में बोल्या, ये फोटो मैं म्हारे घरां जाया करती जब आंती हाण तरवा रखी मन्नै। एक बार तो यो तरवाया था, एक बार में तो, अर एक बार में यो तरवाया था, जब मैं इतनी मोटी ना थी। या तो मैं बाद में होई हूँ इब, पहला ना थी। जुकर ऑपरेशन हो गए ना मेरे, उसके बाद में ही होई थी, पहला ना थी। तो चलो भाई, आज की वीडियो नै आड़े एंड करां हां। राम राम सारी बाहणां नै।